करे मरी जा करे मरी करे सालो तो जावा शीन मरे डब न चरे उपट मरे हाँ जीनत मूसा के मारे चले न मां मूसा जी कातिल न आया हिन ही मूसा के साथ ॾिनो आहे न बाबा जल्दी कर पुलिस के फोन कर अम्मा देर ना है माहिर हो जा तू पुलिस के वठी तो जा अरे ओ डायन नेट तो पंहिंजे मक़सद में कामयाब थी न पर हाणे मां भी तहां के न छॾींदस मां भी तहां के तू बेवस ऐं लाचार आहीं छा थी करे सघीं करे छा थी सघीं तू असां के मां तहां के छा कंदसि मां भी तहां के हाणे बख्श न कंदसि हाँ न कंदसि मां तहां के बख्शां जॾहिं हिक खून जी सज़ा भी मौत आ न त पोइ 100 खून जी सज़ा भी मौत आ मां हिन खे कोन छॾींदसि अरे नी पुलिस भला सालो तो जावा बाबा छोरी तू हिते छा पई करी हाँ छा थियो मां छा थियो ॿुधाई छो नथी छा थियो के हिंद तो के कुछ न चयो कुछ भी न बाबा कुछ भी न अच्छा तो हलो अच्छा मां अच्छा हलो भला सालो इन भाॼीअ में वो छोरी ज़हर त न मिलाए न ईअं कीअं कंदी पर वो तो छोरी अॼु पाण ई बताल लगी पई ज़हर कीअं मिलाईंदी जेकॾहिं इहो खून तो नाहे कयो त पोइ ॿियो केरु थी थो सघे मजो जंहिं इहो क़त्ल कयो हुजे हज़ार खान जेकर इहो क़त्ल मां कया न त कंहिंखो डिॼा कोन्हा दिलि ते हथ रखी चवां हा त इहो क़त्ल मूं कयो आहे मूं खून तव्हां बि नाहे त पोइ ही कमु कंहिंजो थी सघे थो मजो थी सघे थो त नजीब पंहिंजी दिलि जी बाहि हल्की करे वियो हुजे न नजीब में एतिरो दम ई नाहे जो बहादुर जे ॻोठ में वञी बहादुर जे माण्हू खे मारे पोइ इहो कमु पक सां रुस्तम ख़ान जो ई हूंदो इहो तूं कहिड़े आधार ते थो चईं रुस्तम ख़ान खेरल जो पोयां आहे इहा तव्हांखे बि ख़बर आहे त बहादुर ख़ान हुनखे पनाह ॾिनी आहे रुस्तम ख़ान थी सघे थो पंहिंजी दिलि जी बाहि हल्की करण जे लाइ इहो कमु कयो हुजे मजू जेकॾहिं रुस्तम ख़ान हमलो करे हा त सिर्फ़ खैरल ते करे हा बाक़ी बहादुर ख़ान जा माण्हू मारे
पंहिंजे लाइ मसला पैदा कोन करे। रुस्तम खान ऐं बहादुर खान 2-3 चकर हिक ॿिए जे मथां हथियार सिधा करे चुका आहिनि। थी सघे थो त रुस्तम खान पंहिंजी दिलि जी बाह हल्की करण जे लाइ इहो कमु कयो हुजे ऐं बहादुर खान खे चयो हूंदई त खैरल खे तड़े घट, न त ॿी सूरत में वधीक नुक़सान थींदा। हाँ मजो, ईअं ई हूंदो। जेकॾहिं तो इहो खून नाहे कयो त मां सिर्फ़ तो ते यकीन करे सघां थो ऐं इहो कमु यकीनन रुस्तम खान जो ई हूंदो। मजो मूंखे सिर्फ़ तोखां पक करणी हुई, छो त दिलावर खान मूं वटि सुभाणे ईंदो, जीअं मूंखे उन सां ॻाल्हाइण में आसानी थी पई। बाबा, मूंखे इहो ई ख़ौफ़ आहे त मूसा जे मरण खां पोइ तोखे कुझु थी पियो त। अम्मा तू एतिरो ख़ौफ़ न कर, मां एतिरो जल्दी मरण वारो न आहियां। बाबा, मूं ॾिठो मूसा जे क़त्ल वक़्तु तोखे बि मारियो वियो आहे। अम्मा तू छा थी सम्झी? इहा माई छुरी खणी ईंदी ऐं मूंखे मारे हली वेंदी। अम्मा तू चरी आई चरी, तुंहिंजो पी हाथी आहे हाथी। भला हाथी हिकु कीवली जी चक सां मरी सघे थो? बाबा, इहा त मूंखे बि ख़बर आहे, पर अम्मा तू पर खे छॾ, मूंखे कुझु बि न थींदो, कुझु बि न थींदो। तू छोड़ो पंहिंजो कमु ॾेखार बस। ठीकु आहे बाबा, ठीकु आहे। मूंखे जीअं ई मौक़ो मिलियो न त खाधे में पूरी बोतल ज़हर जी मिलाए छॾींदसि। बस अम्मा, तोखे सिर्फ़ इहा कोशिश करणी आहे त जे ज़ीनत पंहिंजे हथनि सां खाधो तयारु करे ऐं पंहिंजे हथनि सां अची कारीगर नान खे ॾे। इहो लाज़मी आहे। अम्मा, हिकु त बचंदो कोन, इत्तफ़ाक़न बची थो वञे न त असांजा हथ साफ़ हुजनि। इहो समूरो इल्ज़ाम जीअं ज़ीनत मथां अची वञे ऐं ॿिए चकर असांखे ज़हर ॾियण में को मसइलो पेश न अचे ऐं ॿिए चकर बि बची वञे त। अम्मा, मां तोखे भला बेवकूफ़ नज़र थो अचां छा? जे पहिरें चकर बची वियो न त ॿिए चकर उठ या हाथी खे मारण वारो ज़हर ॾींदासीं, जीअं हिकु बि खुरड़ी न हणे ऐं पोइ सॼो माल मिल्कियत असांजो। हल दुनिया जो भला सालू तुंहिंजा बा शे मरे डब न चरे, जे चरे त उफट मरे। अजीब, पुठियां के निशान त कोन छॾे आयो। अॻु ईअं कॾहिं थियो आहे जो हाणे ईअं थींदो? बाबा तूं हर कमु उबराए भला इहो ॿुधाए त तोखे कंहिं ॾिठो त कोन? सोची नजीब, वारदात वक़्तु मूंखे गमरा ॾिठो वियो, पर छा वरी ग़लती करे आयो आहियां नजीब, वरी ग़लती। मूंखे वारदात वक़्तु कंहिं बि कोन ॾिठो। शहर वारे रस्ते ते हमराह तोखे ॾिठो। जेकॾहिं शहर वारे रस्ते ते तोखे हमराह ॾिठो त पोइ परवाह न कर नजीब, कुझु बि कोन थींदो, मुंहुं ॾेई वठंदा।
तुसा शर्म आया को नहीं को न्याणा थाना दा ख्याल नहीं को नवे एडा मुछां में कोई शर्म करो अदू जड़ी ते मल खड़ो थे अरे हल हल न्याणा सणिया लागे संग समझे ना पे हल खजी जड़ा बूथ की खड़ी हलो ताते ढोलू राजकुरोलू थोड़ा ख्याल करे गला ख्याल करे लगवे नहीं न कुहारी कंठ वाली पीछे मैं ते दो न देवी तू में कुहाड़ी मरसी हां खुट्टी पे चंदी खुट्टी हल त मारई ना पादर मोलू इनके आने लगे तो ॾियणो पवंदो ॾारो हां शौकू जेस ताईं धमाल न वजे सुन तेस ताईं मुर्सी कोन असल में ना हेड़े पादर मारू सी खट ते पावे कुछ याद करे मैं प्या खेंदा वे न मेकन थोड़ा परे थियो मेकन जे करे वे जोआयो पीछे देख दे पियो ॾिसो छा था ई त केलो आहे तव्हां ॿिनि खां ॾाढो थी वेंदो वठोस वाह माई वदी वाह तेदा इंसाफ मैं तेदे करे वल तू वल मेदी दुश्मन मुंहिंजे करे वाह वाह वॾी मुंहिंजी इज़त जो रखवालो थी आयो आहीं अदा मोलू मार छोड़ी अदा खींदे चरी त नहीं उधर ते हाणे ठहियो भला मोलू मूंखे अजमाइन जी अखि तमामु ख़राब थी लॻई न न असां तव्हांखे कुझु बि न चवंदियोसीं लाहियो सखल मोए ढोलूअ जी रहमत कुछ अकुल कर अकुल मैं तेरा थीमन वाला बस कर मुआ हे वरी बेचारो मुंहिंजे लाइ शादी ॾिसण जा ख्वाब थो ॾिसे यार का मारा शर्म कर हया कर हणो पादर मोलू हाँ पकड़िया तो तू जूता हणी हण उधर ते हण पादर एडी तो असली बकान ठासी पर माया बुधो चुप मैं तो सारी बठान कौन दे था ढोलू राजकुरोलू तो था केड़ी गालो चंगा लाल छिक पंथ के कौन दे था हाँ नजीब खबर पई हाँ खबर पैजी वई मज्जू इन वक्त हालार वारे बाग में सुतो पयो जेकॾहिं तव्हां अध कलाक जे अंदर अची वियो त मज्जू हथी को मजू मता नज़र रख असीं अध कलाक जे अंदर पहुचूं पिया हाँ अध कलाक जे अंदर